सहस्राणि सहस्रशोये रुद्रादिभूम्या अस्मिन् महत्यन्नवेन्दरिक्षे पवाहरे वेदग्रीवा श्रीकण्ठादिनमो रुद्रावस्त्रिराः भोगानामदिवलयो विदिकासक्तवर्तिनाः ये पदां प्रदक्षायणपुदाय विराः ये ऐकावदस्य भूयागोदस्य विभारुद्राविदस्तिरे नमोरुद्रेभ्यो ये पुर्याम्येन्दरिक्षे ये विदेशामन्नोपादो भर्षिमितवस्तेभ्यो दशप्राचे दश दक्षिणानि दशप्रेचे दशोदेचे दशोदास्तेभ्यो नमस्ते नामयन्तु देयो विष्णो यस्नो चेक्षिदं भोजं वेदामे यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो गुरुवारुपरिवन्दनान् कृत्योर्भक्षेयमामृतात् यज्ञस्य मायया सर्वनवयगामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा वेदान्तेनाप्याय स्वाहा विष्णवे
भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च श्रीमदुमनुष्येमदुजनुष्येमदुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवदेभ्यो आचमत्यादुश्वशेर्या मनुष्येभ्यस्तमादेवामन्तो शोभाये पितरो न वदन्तो साधु यज्ञाय स्वस्तिरस्तु नः सहस्रशीर्षः पुरुषः सर्वं विश्वतो धृत्वा पुरुषमेवेदको सर्वस्येषानः ज्ञानस्य महिमा अधोस्य विश्वाभूतानि पूर्वोदयपुरुषः विश्वन्नग्रामदो तथा लोकागम कल्पयन्नो वेदाहमेतो గిన్నెట్లు పాస్ చేయండి
అందరూ భక్తులు ముందుకు కంటున్నారు అందరికీ చదవాలి ఓం నమః శివాయ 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 తెలంగాణ చేసి మన హార్టీ